आशो तरेर दीज वात निकळच। तो वो दोई वाते पैकी आपण एकच वात कमावा, जेन आचो कच, जेन प्रेम कच, जेन जिव्हाळा कच, वो वात कमावा करता संत के, प्रेम से रहना बाबा दुनिया में इंसान रे, क्या जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। करतानी मेरे भाइयों, दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। बोल मीठो प्रेम वाणी नम्रता रेणी, अतराज आव भोळा सोबतेम केणी। बोल मीठो प्रेम वाणी नम्रता रेणी, अतराज आव भोळा सोबतेम केणी। गाडी जोडी, बंगला माडी, ये छोडन जाणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। धन दौलत ई छ लाया छाया, क्षणभंगुर धूड माटीरी काया। धन दौलत ई छ लाया छाया, क्षणभंगुर धूड माटीरी काया। वा भाई वा, भाई वा। आये छापामण, आये छापामण छोड जाणो छ ठाणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो। वा, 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 बहुत अच्छे, बहुत अच्छे। रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। ओ हो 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 हो। धन दौलत ई छ लाया छाया, क्षणभंगुर धूड माटीरी काया। आये छापामण छोड जाणो छ ठाणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। ए भिया, हे मनुष्या, तम संदेश, एक हितेर वात हम केरे छा, भजनेरे रूपेती। मेरे भाइयो, ई तो पिसा टका धन दौलत, ई क्षणभंगुर छ। मेरे भाइयो, राजा रावणेसरीक चले गे, तो केरो तात्पर्य ई छ, दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। हमारे वसंतराव नायक यादव, रेवा आचाराम तांडा, जिल्हा कामारेड्डी, इंदूर सामती ओ 50 रुपयारो आशीर्वाद दिने, धन्यवाद। करतानी मेरे भाइयो, गर्व घमेंडीम छेनी देख फायदो, राजा रावणेरो ऊ चालो कोनी कायदो। गर्व घमेंडीम छेनी देख फायदो, राजा रावणेरो ऊ चालो कोनी कायदो। वा भाई वा। देवेरे दरबार, ओ हरिरे दरबार, प्रभु शरण जाणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। दी दनेर जिंदगीमा प्रेमेती रेणो, मळन रेणो आचो रेताणी जाणो। हो, हो। रावण आणि वरो भाई विभीषण। मेरे भाइयो, बापूजी हरेक कार्यक्रमेर माई उंदुर पुरावा दच, ज्योतिरामजी बापू। जना रावण आणि विभीषण, रावण मात्र गर्व घमेंडी 33 कोटी देवतान बंदीशाळे माई कुंड नाको। उंदु अत्याचार किदो देवी देवता पर। मेरे भाइयो, परंतु वोर चालो कोनी कायदो, कायदो केर चालो? वो विभीषणेर चालो। का चालो? वो प्रेमेती रो, प्रेमेती रो, देवेती मल झुलताणी रो, देवेर नामेर भक्ति किदो, करताणी रावण चलोगो, विभीषणेर राजवाडो मळगो। मेरे भाइयो, आज विभीषणेर नाम छ, रावणेर भी नाम छ। केरो तात्पर्य ई छ कि गर्व घमंड करेवाळेर कायदो भगवान चाले देनी करताणी। डायसाणे गुजरुक नायक कारभारी, मल झुलताणी रेणो तरुण पुढारी। डायसाणे गुजरुक नायक कारभारी, मल झुलताणी रेणो तरुण पुढारी। सामळो संदेश ज्योतिरामेरो केणो, मलन रेणो आछो रेताणी जाणो। ए जिंदाले रे जिंदगी मा प्रेमेती रेणो, मलन रेणो आछो रेताणी जाणो। जिंदाले रे जिंदगी मा प्रेमेती रेणो, मलन रेणो आछो रेताणी जाणो। जिंदाले रे जिंदगी मा प्रेमेती रेणो, मलन रेणो आछो रेताणी जाणो। जिंदाले रे जिंदगी मा प्रेमेती रेणो, मलन रेणो आछो रेताणी जाणो। जिंदाले रे जिंदगी मा प्रेमेती रेणो, मलन रेणो आछो रेताणी जाणो। आहो! मेरे भाइयो, ई जो आजेरो जो कार्यक्रम छ, आणि ये कार्यक्रमेर माई हम जना दरवर्षी हम कॅसेट काढाचा, बापूजी, ज्योतिरामजी बापू, हम कॅसेट काढाचा। आणि वो कॅसेटेर माई बडे प्रेमेती आवच असे अहवाल हमारे गुरुबंधु, हमारे स्नेही मंडळ, हमारे बापूजी शिष्य मंडळ, असे हमारे प्रेमी, भगवान धेनु राठोड, चौपळधरा तांडा, वो वडवणी तालुका रेवाळ, और साथोसाथ हमारे अनिल राठोड, रेडीपेट, जिल्हा कामारेड्डी, और साथोसाथ हमारे गुरुबंधु, हमारे शिवलाल नाईक, पानपोई, औरंगाबाद जिल्हा रेवाळ, और साथोसाथ हमारे सकाराम नाईक, वडवणी दहेज तांडा, और साथोसाथ हमारे मानिक राठोड, हमारे गुरुबंधु, ये सुद्धा, और साथोसाथ हमारे गुरुबंधु जगन चव्हाण, नजीक पांगरी प्रेम ज्योति नगर, और साथोसाथ हमारे वसंतराव नायक जाधव, आचाराम तांडा, और साथोसाथ हमारे ढोलकी मास्टर, हमारे मुरलीधर चव्हाण आणि हमारे स्नेही तपोवन तांडेर हमारे अरुण चव्हाण, येंदुरो खूब प्रेम छ। वो प्रेम जिव्हाळा देखताणी वो आज हमारे कॅसेटेर में आए आणि हमारे पाटील, हमारे मामा, हमारे श्रीराम पाटील महाराज, लोणाळा तांडा, ऐसे भक्त हमेन ये कॅसेटेर माई वो सहकार्य करच। और साथोसाथ हमारे बाळू राठोड जाधव, हमारे बाळू मामा जाधव, ये सुद्धा उंदुरो सत्कार छ सोहळार माई। आणि हमारो जो मंडळ छ, हमारो जो मंडळ छ, हमारे भाई मोटो मनोहर चव्हाण और मारो दूसरे नंबरेर भाई मुरलीधर चव्हाण आणि मार नाम संतोष आणि माती नानक्या भाई मारे नंदकिशोर चव्हाण आणि मार शेती नानक्या भाई हमारे कार्तिक चव्हाण आणि हमारे ढोलकी बजावा हमारे सुधाकर भाऊ कांबळे रेवाळ विठाळा आणि हमारा ढोलकी बजावा मुरली भाऊ आरंभी, ये हमेन सपोर्ट करच। जिंदाले रे जिंदगी मा प्रेमेती रेणो, मलन रेणो आछो रेताणी जाणो। जिंदाले रे जिंदगी मा प्रेमेती रेणो, मलन रेणो आछो रेताणी जाणो। हो, हो। आणि और साथोसाथ हमारे रोहिदास चव्हाण, गोळेगाव तांडा, ये सुद्धा नेहमी हमारे कार्यक्रमेर माई उंदुरो सहकार्य रच। तो और साथोसाथ हमारे कर्नाटकेर रेवाळ जहीराबाद तांडेर हमारे शामराव शंकर चव्हाण, ये सुद्धा इंदुरो खूब प्रेम छ बापूजी पर, ज्योतिरामजी बापू पर। जना जना हम जावचा ओडी खूब प्रेम करच, खूब जिव्हाळा दच। असे तरेर वो स्नेही हमेन सहकार्य दच, उंदुरे सहकार्येती, उंदुरे आशीर्वादेती हम समाजेर माई ई कॅसेट तमारे ताणी हम देमेल रेचा। तो येरो, हाँ? और साथोसाथ हमारे देवदास चव्हाण, हमारे गुरुबंधु, वाडोना, जिल्हा जालना, और साथोसाथ हमारे रमेश महाराज, वसंत नगर, जिल्हा जालना, ये हमेन सहकार्य करच। करताना जीवडा क्षणभंगुर छ, नाशिवंत देह जाणार सकळ। असे आपण के आपण करतानी क्षणोक्षणी हाची करावा विचार आणि तरावया पार भवसिंधु। आणि ई जो आशीर्वाद छ आमेन, समाजेर जो सेवा घडी मन, समाजेर जो एक दर्शन घडो, समाजेर जो मेळो घडो, ये जो मेळो घडायवाळ जो आशीर्वाद छ हमारे पुटे लार, हमारे मोटे पिताजी, अखिल भारतीय बंजारा कवि प्रेमदासजी बापू, ये हमेन छंद लगाए, हमेन मार्गदर्शन किदे। हमारे पूज्य पिताजी ऑल इंडिया कलारत्न ज्योतिरामजी बापू हमेन मार्गदर्शन किदे, हमेन दिशा बताए, समाजेर माई कसे प्रकारे रेरो, भजन खूब बोलेरो, हमेन वो भजन शिकाए। मेरे भाइयो, उंदुरो खूब मोटो उपकार छ हमेन, हमारे याडी बापेरो, मार मातोश्री कुंपा माता, मार फुफी लक्ष्मीबाई, एंदुरो खूब, एंदुरो एक सहकार्य छ करतानी हम समाजेर माई भजन बोलरे छा। केरो तात्पर्य करतानी, अन जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो राम। अन जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। ओ जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। अन जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। तार तू जीवनेरो शिल्पकार, इच्छा शक्ती मने कारभार। वाह भाई वाह। अन जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। अन जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। मत द दोष दुसरेन केनी, आचो बला तार हाते मरेनी। वाह भाई वाह। अरे जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। अरे जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। ए जीवडा रे, ये मळे वे जिंदगी रो तोल वेनी, वजी मोल वेनी, मांगे ती ऊ कती मळेनी। जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। केन कळो ये जीवनेरो जाण, केरो ज्योतिराम अमर मरण। वाह भाई वाह। अन जाणो जाणो जीवनेरो मतब जाणो रे। जाणो जीवनेरो मतब जाणो रे। करतानी प्रभु सेवादास महाराज शेवट शेवट कॅसेटेरे रूपेती हम प्रार्थना शिवाय, विनंती शिवाय हम काई बोलेवाळ छा। अब जमानो बदलगो मेरे भाइयो। करतानी एके ठिकाण के संत महात्मा, कधी येशील मन मोहना, भारत आपला पुन्हा, भारत पाहण्या पुन्हा, असे तरेर करतानी हम तुन भजनेरे रूपेती प्रार्थना कराचा, कारण योग समय बदलगो, योग समय बदलगो। करतानी शेवटेरे भजनेर माई एक समाजेन संदेश मेरे भाइयो। कसो आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ हो। कसो आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ। कसो आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ हो। कसो आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ। कसो आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ हो। कसो आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ। आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ हो। कसो आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ। ध्यान ध्यानेमा लोकुन आवच कटाळो, नाच नगलेरो मिटो लागे लागो चाळो। वा भाई वा, भाई वा। ध्यान ध्यानेमा लोकुन आवच कटाळो, नाच नगलेरो मिटो लागे लागो चाळो। हा, हा, हा। पैसा देतानी न मोलारे छ काळ सेवालाल, कुण करिय संभाळ। कसो आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ हो। कसो आवगो समिया साल सेवालाल, कुण करिय संभाळ। अंगेरो काळ असो होतो प्रभु सेवादास महाराज। बापेरे मुंडियांग होटो बोलो कोनी बेटा, हात पग तोडरे आज मारताणी सोटा। बापेरे मुंडियांग होटो बोलो कोनी बेटा, हात पग तोडरे आज मारताणी सोटा। फालतू वातेर बांधले छ पाळ सेवालाल, पूर्ण करिय समाज। आवगो समिया सार सेवालाल, पूर्ण करिय समाज। कसो आवगो समिया सार सेवालाल, पूर्ण करिय समाज। सासूती बोडी बाई धुजती ती लट, 4 वाजे आंग बोडी बाई जाव उठ। वा भाई वा, भाई वा। सासूती बोडी बाई धुजती ती लट, 4 वाजे आंग बोडी बाई जाव उठ। अब आळस वेगी खूब खोल सेवालाल, पूर्ण करिय समाज। कसो आवगो समिया सार सेवालाल, पूर्ण करिय समाज। कसो आवगो समिया सार सेवालाल, पूर्ण करिय समाज। बाईरो भिया वेगो उधाकी, भिया बोल जरसे तो बाई काढ आकी। वा, वा, वा। बाईरो भिया वेगो उधाकी, भिया बोल जरसे तो बाई काढ आकी। छेनी मर्यादो वेरो टाळाटाळ सेवालाल, पूर्ण करिय समाज। कसो आवगो समिया सार सेवालाल, पूर्ण करिय समाज। हो, कसो आवगो समिया सार सेवालाल, पूर्ण करिय समाज। सेवालाल जगतारू लेल अवतार, ज्योतिराम सेवक पाडच पुकार। वा भाई वा, भाई वा। सेवालाल जगतारू लेल अवतार, ज्योतिराम सेवक पाडच पुकार। वा भाई वा। घरे घरे माई वेगो हाळ हाळ सेवालाल, पूर्ण करिये समाज। आवगो समिया सार सेवालाल, पूर्ण करिय समाज। हो, कसो आवगो समिया सार सेवालाल, पूर्ण करिय समाज। ओ हो हो हो, वाह रे वाह। मेरे भाइयों, ई जो कॅसेट तमारे समाजेरे सेवारे माई हम देरेचा, एन बडे प्रेमेती तम स्वीकार करियो आणि विचारेर विचार करियो। असे तरे समाजेन तमेन सांभळेवाळेन संदेश देतो हुयो कॅसेटेरे कार्यक्रमेन आत बंद करूचो। जय सेवालाल, जय सामत दादा, जय प्रेमदास, जय ज्योतिराम। धन्यवाद।